तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, छत्तीसगढ़ से बाहर के लोग भी मन आए हवय अपन इलाज खातिर। यहाँ आके 1-2 हफ्ता तक वेट करथे संगवारी हो, काहे कि इलाज में एक से दो बार बुलाथे, तो है ना, तो मतलब कुछ आर्थिक प्रॉब्लम के चलते मन यही पास वेट करथे। और आप मन देख सकत हो, बहुत ज़्यादा ही संगवारी हो, बहुत ज़्यादा संख्या में आदमी हवय। और आप मन ला अंदर की ओर ले जाबो, वहाँ दिखाबो कि वहाँ के मतलब स्थिति कैसे है। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो कि हजारों की संख्या में यहाँ भीड़ इकट्ठा हो चुके हे, काहे कि ये जो बाबा जो है संगवारी हो, एकदम शुद्ध इलाज करथे, बिना कोई पैसा के, मतलब कि बोले तो एकदम निशुल्क संगवारी हो। तो वीडियो में बने रहो अंत तक। लेकिन संगवारी हो, बाबा ह इलाज ला ये सब के सामने नहीं करे, जो दिखत हो सामने वाला घर एक ठो सफेद के, वो घर में करथे संगवारी हो बाबा जी ह सबके इलाज। त आप मन ला हम वही पास ले जाबो अभी जस्ट वीडियो में। त संगवारी हो, जंगल तो आप मन देख चुके हो, लेकिन बाबा जिन करा सबके इलाज करथे, वो जगह ला आप मन ला मैं दिखाना चाहत हूँ। त संगवारी हो, बस पहुँच चुके हैं। त आप मन देख सकत हो संगवारी, जो कि सामने में एक अंधेला अंधेला रूम है, वही पास बाबा ह सबके इलाज करथे। काबर कि संगवारी हो, एक साथ सबके इलाज करना मतलब नामुमकिन है, तेखर करके एक एक करके सबके इलाज साथ में करथे संगवारी हो। त अभी पास में चलथन ओखर घर के। आप मन देख सकत हो, यहाँ भी बहुत से महिला और पुरुष दोनों एक साथ बैठे हवय। काहे कि संगवारी हो, बहुत दूर दूर से आथे, त यही पास विश्राम करे की मतलब जगह है। और पीछे साइड भी देख सकत हो, अभी बाहर से भी आए हवय इनके भाई मन।